अगर तुहू मन न्यू ईयर पार्टी में जाए के प्लान बनावत हा, तो शहनाज गिल के ये जो गोल्डन वार्म मेकअप लुक है, तेला ट्राई करा। हालांकि वो तो बहुत सुंदर रेड ड्रेस पहने है, तुमन कोई भी ड्रेस पहन सकत हा, लेकिन आई मेकअप तो एकदम जबरदस्त है। और लिपस्टिक तो भैया रेड कलर मोर बहुत ही ज्यादा फेवरेट है। तो चलो जल्दी जल्दी ये वाला मेकअप लुक स्टार्ट करत हन। ब्लैक ड्रेस में भी तुमन ये वाला मेकअप लुक कर सकत हा, बहुत ही जबरदस्त दिखाई दी। सबले पहले अपन चेहरा ला अच्छा से प्रिपेयर कर लेवा। प्रिपेयर करे बर लगाना है एक तो मॉइस्चराइजर, जो कि तुमन के स्किन टाइप के अकॉर्डिंग होना चाहिए। तेलहा चेहरा है तो जेल वाला लगा लेवा, और ड्राई चेहरा है तो तेलहा वाला मॉइस्चराइजर लगा लेवा, लेकिन लगाना जरूर है। और पहली ले लगा के रख ले, तभो मेकअप करे के पहले एक लेयर लगाना है। और ओला अच्छा से मसाज कर लेवा, गीला गीला नहीं रहना चाहिए चेहरा, ठीक है। जब तक वो अच्छा से एब्जॉर्ब नहीं हो जाए, तब तक मसाज कर लेवा। ओकर बाद एमेर मैं लेत हूँ हाइड्रेटिंग वाला प्राइमर, काबर कि यार सर्दी के दिन है, रात के जाना है न्यू ईयर पार्टी में, तो फिर रात के ठंडा ठंडा में तो चेहरा बहुत जल्दी ड्राई हो जाथे। अब ये जो प्राइमर है, मैं खुद के ऊपर यूज करत हूँ, कोई एला नहीं लगाए, ये नाम से मैं सीधा ढक्कन से अपन चेहरा में लगा लिए, जो ढक्कन में छपे रहिस हे तेला। और अगर तुमन शेयरिंग करथा, अपन बहिनी ला देथा, दीदी ला देथा, सहेली ला देथा, तो भैया उंगली से ही निकाल के लगा लेहा, ऐसे गाल में छुआए के जरूरत नहीं है, ठीक है। देखा, ये जो स्ट्रोब क्रीम है, ये है सिल्वर टाइप के, थोड़ा स्ट्रोब क्रीम, गोल्डन टाइप के, माफ करिहा। ये वाला जो स्ट्रोब क्रीम है, तेला मैं लगात हूँ और बहुत दिन बाद यूज करें, तो एमा जो थोड़ा सा जो पंप निकलथे ना, ते मेर थोड़ा सा सूखा रहिसे, तेहा तो फैले नहीं ना चेहरा में, तो मैं थोड़ा ज्यादा ही लगात हूँ, काबर कि मैं जो मॉइस्चराइजर लगाए रहें, ते बहुत ज्यादा तेलहा नहीं रहिसे, तो मोला स्ट्रोब क्रीम ज्यादा लगाए पड़ही थोड़ा सा। और स्ट्रोब क्रीम के ग्लो देख लेवा, कितना सुंदर आत है। यह फेसेस कनाडा के रहिसे। पहली ना मैक के स्ट्रोब क्रीम के बहुत ज्यादा ऐड आए, लेकिन वो तो भैया ले नहीं सके आदमी, बहुत महंगा आथे, इंटरनेशनल है। तो मैं सोचे चलो एमेर कुछ खोजे जाए, तो मोला फेसेस कनाडा के स्ट्रोब क्रीम मिली, जो कि बहुत सस्ता है। अब मैं ओला पाउडर लगा के सेट कर लिए। एकर से का होही, तुमन के स्ट्रोब क्रीम के जो ग्लो है, तेहा सेट हो जाही। और ओकर बाद लगा लेवा सेटिंग स्प्रे, तहाँ डबल सेट हो जाही। अब तुमन जो भी मेकअप लगाहा, ओकर बावजूद चेहरा बहुत सुंदर ग्लो करी। अब मैं एला, इमेज ला थोड़ा सा जूम करके मैं रख लेता हूँ, ताकि आई मेकअप मोला क्लियरली दिखाई दे और मैं वैसने के वैसने कर सकूँ। ये जो पैलेट है, तेमा जो शेड है, वाइल्ड एंड फ्री शेड नेम है ये जो पैलेट के, के ब्यूटी के, तो मैं एला ले लिए हूँ। अब यार, मैं तो कंसीलर लगाए ला भुला गए रहे, तो बिल्कुल कंसीलर के बिना आई मेकअप नहीं करना है, एक बात ध्यान रखिया। अउ आईलिड में हमेशा हल्का रंग के कंसीलर ही लगाना है। अगर तुमन करा जो भी है, तुमन के स्किन टोन वाला, वो लगा सकत हा, लेकिन अगर तुमन के ऑप्शन हवे कि मोर करा हल्का रंग के कंसीलर है, तेला मैं का करंव, तो वो हल्का रंग के कंसीलर ला तुमन आईलिड में लगा सकत हा। हल्का रंग के जो कंसीलर या बेस लगाए से का होथे ना, आई शैडो के कलर ह बहुत अच्छा से उभर के आथे। अउ ओला पाउडर से सेट करना है, या फिर तुमन के आई शैडो में जो मैट कलर के पाउडर होही स्किन कलर में, व्हाइट या स्किन कलर में, ओही में सेट कर सकत हा। ओकर बाद एक छोटे से पॉइंटेड वाला ब्लेंडिंग ब्रश लिए हूँ। पॉइंटेड एकर बर, ताकि जो क्रीज है ओकर से बाहर झन जाए और बिल्कुल बराबर से ब्लेंड हो जाए। मोर जो ब्राउन शेड में ब्लेंड करत हूँ, दोनों साइड तुमन अंतर देख सकत हा, है ना। अब मैं थोड़ा डार्क वाला लिए हूँ और एला मैं राउंड राउंड करके नहीं करंव, एला मैं बिल्कुल धीरे धीरे पहले आउटर कॉर्नर में लगाहूँ दबा दबा के, अब बाहर के तरफ, आउटर कॉर्नर के तरफ ऊपर नीचे ऊपर नीचे करके ब्लेंड करहूँ। ओकर बाद ब्रश में जब एकदम कम रह जाही, ओही ला मैं क्रीज में लगा दूहूँ। अब देखा, मैं एला राउंड राउंड नहीं करत हूँ, खाली क्रीज में लेफ्ट राइट लेफ्ट राइट करे। पहली वाला ला गोल गोल घुमा घुमा के ब्लेंड करे रहे। अब एकदम नानमुन करिया रंग लेना है, काबर कि ये जो पैलेट है, एमा के करिया रंग बहुत ज्यादा पिगमेंटेड है, इतना कि वो अंठी में छू देहा तो पूरा चेहरा भर करिया लग जाही। एला बहुत हल्का सा मैं ब्रश से छुआए बस रहे, और ओला तुरंत अपन आँखी के आउटर कॉर्नर में दोनों तरफ थोड़ा थोड़ा रख दिए, ओकर बाद ओला ब्लेंड करत हूँ। और देखा, ब्लेंड करे के बाद आउटर कॉर्नर जो है वो थोड़ा स्मोकी टाइप के दिखे लग जाथे। अब मैं थोड़ा साफ वाला ब्रश ले लिए, अउ ओकर बाद ऐसे ओला थोड़ा सा, बोल सकत हा, ब्लेंड करत हूँ, सॉफ्ट बनाए के कोशिश करत हूँ। काबर कि यार, करिया रंग भी है ना, ऐसे छाप देहे है टाइप नहीं दिखना चाहिए, वो ब्लेंडेड दिखना चाहिए, प्रोफेशनल टाइप के। जैसे जैसे करत हूँ वैसने करके देखिया तुमन, स्टेप बाय स्टेप आसानी से तुहू मन से वैसने आई मेकअप बन जाही, जैसना मैं करत हूँ। तुमन वीडियो ऑन करके लाइन से करत जाहा, तभो तुमन से मेकअप आराम से बन जाही। ओकर बाद एमेर थोड़ा सा ना भूरा टाइप के गोल्डन कलर हे, मतलब बोल सकत हा 20-21 कैरेट के गोल्ड जैसे दिखाई देथे, वैसने टाइप के भूरा टाइप के ऑक्सीडाइज्ड गोल्डन कलर हे। ओला मैं लगात हव, आधा जो बचे हे ना आईलिड, जितना म करिया नई लगे हे उतना म लगात हव। अउ ये वाला जो आई मेकअप हे ना, बहुत ज्यादा सुंदर लगथे। भैया, मेकअप करे में टाइम तो लगथे, थोड़ा पानी वानी पी ले हे करिहा, काबर कि यही सब टाइम म पानी पिए ला भुलाए ले सेहत खराब होथे, है ना। चेहरा अच्छा भी तो दिखना चाहिए, ओकर बर पानी पीना बहुत ज्यादा जरूरी है। अब मैं कर लेथव अंडर आई मेकअप, ओकर बाद मतलब बेस मेकअप, ओकर बाद अंडर आई मेकअप करबो। त मैं पहली लगात हव कलर करेक्टर, और ये जो कलर करेक्टर है, यह कर्व्स एंड लैशेस कंपनी के कलर करेक्टर है, ऑरेंज कलर के, कवर पॉट नाम है एकर। और ये जो है ना, बहुत हल्का ऑरेंज है, लेकिन ब्लेंड होए के बाद भी वैसने दिखथे, गायब नहीं होए, ये बहुत अच्छा चीज है। अभी मैं देखा, मैं एकदम गाढ़ा रंग के कंसीलर ले हव, जो मोर चेहरा से कितना ज्यादा गाढ़ा है, और वही ला मैं ये कलर करेक्टर के ऊपर में लगात हव, ठीक है। ये जो कंसीलर है माईग्लैम के सुपर सीरम कंसीलर, ये हा ना तो फुल कवरेज है ना मीडियम कवरेज है, मतलब भर भर के लगा देहा त फुल कवरेज मिल जाही और कम लगाहा त मीडियम कवरेज मिलही, लेकिन ऐसे कम लगाए ले ऐशी दिखत है, ऐसे टाइप के नहीं होय, बहुत अच्छा है। अब मैं मेर हल्का रंग के भी कंसीलर लिए हव और एला दोनों ला मिक्स करहूँ, काबर कि मोर स्किन कलर से बहुत ज्यादा डार्क है ना ओहा। और ये जो हल्का वाला कंसीलर है ना, तेला मैं थोड़ा सा नाक में भी लगा लिए, वो जो का कथे ओला हाईलाइट करे बर। आँखी में जो कंसीलर लगाए तेला सबले आखिरी में ब्लेंड करहूँ। एकर से का होही, जो कंसीलर है वो मेर थोड़ा सा जमे कस हो जाही, थोड़ा सुखाए कस हो जाही, तो ब्लेंड करे के बेर ओह फुल कवरेज दिही। तुमन देख सकत ह, दोनों कलर मिक्स होके बिल्कुल मोर स्किन टोन में आ गए है। ऐसे लगते नहीं है कि मैं अभी तक फाउंडेशन नहीं लगाए हूँ, चेहरा मोर बिल्कुल इवन टोन दिखत है ना। तो मैं ड्यूई वाला फाउंडेशन ले लिया। भैया, इतना मेहनत करे हूँ मैं अपन ग्लो ड्यूई वाला मेकअप लुक बनाए बर, शुरू में प्रिपरेशन करे के बेर, तो मैट फाउंडेशन लेके ओला बिगाड़ो नहीं ना भाई। अउ आई मेकअप कर डाले हूँ, तो अब सेटिंग स्प्रे तो मैं लगा नहीं सको, तो मैं का करे, सेटिंग स्प्रे ला आई मेर लगा लिए फाउंडेशन में मिला के। ओकर बाद में डॉट डॉट बनाए अपन चेहरा में, बहुत पतला पतला डॉट है ना, ऐसे नहीं है कि तुम मतलब भर भर के लगा दो, बहुत पतला पतला डॉट है। ये जो फाउंडेशन है, ये है फुल कवरेज फाउंडेशन है, जस्ट हर्ब्स के सुपर सीरम फाउंडेशन नहीं, सिर्फ सीरम फाउंडेशन है। और एला गला में भी लगाना है, जितना एरिया तुमन के खुला दिखी ना, चेहरा, गला, उतना मा पूरा मेकअप लगाना है। असन तुमन के जो मेकअप है, कभू भी नेचुरल दिखाई नहीं दिही, ठीक है। तो मैं एला ब्लेंड कर लिया। अभी जो बचे है, एला मैं का करहूँ, इसे थोड़ा थोड़ा ले लेके जे जे मेर मोला लगत है कि कवरेज थोड़ा सा कम है कंसीलर के, या नाक के कोंटा में थोड़ा सा छूट जाथे, कान में लगाना है, गला में कई कई बार कम हो जाथे, वैसना लगाना है। जितना फाउंडेशन बाहर निकाले है, उतना पूरा सबला चेहरा में थोबे के जरूरत नहीं है, बचत है तेला बचन देवा, ठीक है। अब अंडर आई ला देखा, मैं इसे ऊपर देखत देखत सेट करें, मतलब पहली ब्लेंड करें और ओकर बाद सेट करें, दोबारा ब्लेंड करें, ताकि पाउडर लगाए के पहले वो बिल्कुल प्लेन रहे। अब अतका मेहनत करे के बाद आँखी में थोड़ा सा दर्द तो हो जाथे, लेकिन फाइनल लुक बहुत बढ़िया आथे। अब एक बड़का पाउडर वाला ब्रश ले लिया हूँ, पूरा चेहरा में पाउडर ला लगात हूँ, लेकिन ऐसे दबा दबा के लगात हूँ, ब्रश ला घसरत नहीं हूँ, काबर कि ये वाला जो ब्रश है, ये बहुत ज्यादा सॉफ्ट नहीं है, जैसे मोर पूरा दूसरा ब्रश हावे वैसना। ये थोड़ा सा कड़ा टाइप के है, और सीरम फाउंडेशन लगाए हूँ ना, तो थोड़ा सा गीला गीला रथे चेहरा में, टाइम लगथे सेट होए में। अब मैं सेटिंग स्प्रे ला इसे ब्यूटी ब्लेंडर में ले लिए और थोड़ा गाल मेर, जे जे मेर मोला लगथे क्रीज हो सकत है, वो मेर लगा लिए। एक लेयर तो मैं सेटिंग स्प्रे के फाउंडेशन में मिला के लगा डाले रहे, दूसरा लेयर ऐसे ब्यूटी ब्लेंडर में करके लगा लिए। सेटिंग स्प्रे भी मोर ड्यूई वाला सेटिंग स्प्रे, तुमन नॉर्मल वाला भी ले सकत हा, ऐसे जरूरी नहीं है कि ड्यूई वाला ही लेना है। ओकर बाद मैं सफेद कलर के काजल लगाए हूँ। अब एमे ले लिए मैं आईलाइनर पेन वाला। अब आईलाइनर ला मैं एकदम पतला लगात हूँ, एकदम पतला मतलब जो मोर लैश लाइन है ओकर बराबर, ना मोटा ना गायब, ऐसे दिखे भी और एकदम मोटा भी जन दिखे। हवे उल्टा रखाए रहिसे पेन ह तो थोड़ा सुखाए कस हो गए, झटका मारे बर पड़त है। एकदम पतला, एकदम पतला सा कोंटा म विंग बनाना है, एकदम पतला, तुमन ला भर दिखाई दे, ऐसना पतला विंग बनाना है एकदम। वो जो का कथे ड्रामेटिक टाइप के विंग बिल्कुल नहीं बनाना है, है ना। दूसरा साइड करे के पहले मैं ओला थोड़ा साफ कर लिए, काबर कि ओकर जो निब है तेमा गोल्डन कलर के आई शैडो लग गए रहिसे, और ढक्कन बंद करे के पहले भी साफ करके रख ले हा, काबर कि आईलाइनर कब इस्तेमाल होई तेकर कोई गारंटी नहीं है। प्रोडक्ट खराब नहीं होना चाहिए। करिया रंग मैं वापस से ले लिए एंगल्ड आईलाइनर ब्रश में, वो आधा दूरिया तक ही लगाए, ओला पूरा लोअर लैश लाइन में पूरा नहीं कवर करे, आधा दूरिया तक लगाए और भूरा रंग से हल्का हल्का ओला स्मज कर दिए। ओकर बाद थोड़ा गाढ़ा जो ब्राउन कलर है, थोड़ा शाइनी वाला, ओला लिए और जो आधा दूरिया जतका म करिया रंग बचे रहिस हे ना लोअर लैश लाइन में, ओतका म ओला फैला दिए, इनर कॉर्नर में लगा दिए। तुमन देख सकत हा, मैं सब वार्म वार्म शेड लगात हूँ। वार्म मतलब गरम गरम, भैया तवा में गरम नहीं करे हूँ, गरम मतलब जो थोड़ा दिखे में दबे हुए दिखथे। एक होथे उभरे हुए शेड और एक होथे दबे हुए शेड, है ना। मैं कंटूर लगात हूँ, कंटूर भी दबे हुए भूरा रंग के लिए हूँ, एकदम ब्राइट भूरा नहीं लिए हूँ और बिल्कुल मैट होना चाहिए, ठीक है। देखा, ब्राइट और शिमरी दोनों में फर्क होथे। ब्राइट मतलब भी चमक होथे, शिमरी मतलब भी चमक होथे, लेकिन शिमरी वाला जो चमक होथे तेह अभरक टाइप के चमक है और ब्राइट वाला जो चमक रथे तेह ग्लोइंग वाला चमक है। अब मेरे आई शैडो ब्रश ले लिए, ओकर से नाक के कंटूर कर लिए। अब एमा जो पाउडर रहिस हे मोर स्किन टोन से हल्का है, तो मैं ओला हाइलाइटर असन लगा लिए। माथा में भी कंटूर कर लिए। देखा, आई शैडो ब्रश जो रथे ना ब्लेंडिंग वाला, ओकर से एक बार तुमन नाक के कंटूर करके देखिया, बहुत अच्छा हो जाथे। एमे मेर थोड़ा पीच टाइप के कलर वाला ब्लश है मोर करा, लिप और चीक टिंट है माइग्लैम के। अब इहू हा वार्म में है, वार्म शेड में है, थोड़ा दबे हुए शेड में है। पूरा जो मेकअप है ना, ते थोड़ा दबे हुए करना है, काबर कि देखा सर्दी के दिन है। दूसरा चीज, और रेड गोल्डन लुक में ना दबे हुए शेड बहुत अच्छा दिखाई देथे। ओकर बाद में मैं ले लिए कंटूर, ब्लश, दोनों ला मिक्स कर लिए, ताकि जो मैं लिप और चीक टिंट लगाए हूँ, तेकर मैचिंग शेड बन जाए। और ओकरे ऊपर एला पाउडर लगा के सेट कर लिए। पाउडर लगा के सेट कर लिए। देखा, कतको ठंडी रहे, अगर तुमन कूद कूद के नाचिया ना न्यू ईयर पार्टी में, तो थोड़ा बहुत पसीना तो चेहरा में आए जाथे। अगर तुमन के चेहरा तेलहा वाला है, तो पता होही कि पसीना आए के बाद मेकअप के का हाल होथे। वे जो है ना, बहुत ज्यादा पाउडर उड़ाथे एमा। एहा लैक्मे के मून हाइलाइटर है, एमा एक तरफ भूरा हाइलाइटर दिए है, एक तरफ हल्का वाला दिए है। ओकर बाद दोनों ला मिक्स करके मैं लगाए, और जो हल्का वाला हाइलाइटर है, एला खाली नाक में लगाए। नाक में अगर भूरा वाला लगा लेते हैं, तो फिर वो हाइलाइटर असन नहीं दिखतिस। थोड़ा सा माथा में भी लगा लिए, जे मेर मोर माथा वैसे भी चमकथे, ते मेर हाइलाइटर लगा के ओला अउ चमकदार बना लिए मैं। ये जो आई मेकअप है ना, पर्सनली मोला बहुत ज्यादा पसंद है। अगर स्मोकी आई जो हमन करथन ना, ब्लैक वाला स्मोकी आई, ग्रीन स्मोकी आई या भूरा स्मोकी आई, प्योर स्मोकी आई से मोला ना ये जो ब्राउन ब्लैक टाइप के या दो कलर में, कोई भी दो कलर, बट दूसरा कलर करिया रंग के रहे, ऐसना वाला स्मोकी आई मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे। हाफ स्मोकी आई मोला ज्यादा अच्छा लगथे, बोल सकत हव। और शहनाज गिल के जो मेकअप लुक रहिस हे, मैं इंस्टाग्राम में देखे रहे, मैं इंस्टाग्राम में एकर रील भी शेयर करे रहे, पर एकर पूरा वीडियो मोला एडिट करे के टाइम नहीं मिलत रहिस हे, ट्रेंडिंग वीडियो मन ला डालत रहे। मैं भूरा रंग के काजल लिए हूँ लिप लाइनर असन लगाए बर, ओकर बाद एक छोटे से ब्रश लेके ओला थोड़ा थोड़ा फैला लिए, काबर कि एकदम सॉलिड लाइन रहिस हे, ओला थोड़ा स्मज्ड लाइन बना लिए, होठ के अंदर फैलाए, होठ के बाहर नहीं। रेड डीवा शेड के जो लिपस्टिक है, माइग्लैम अल्टीमेट लॉन्ग स्टे लिपस्टिक, हाँ, शायद यही नाम है। सब प्रोडक्ट के नाम मैं नीचे डिस्क्रिप्शन में डाल दूँ, तुमन पढ़ लेहा। और लगाए के बाद देखा, बिल्कुल वार्म टाइप के रेड कलर है, जो मीडियम स्किन टोन में बहुत अच्छा दिखी है। ओकर बाद रेड कलर के लिप ग्लॉस लगा लिए। अगर तुमन करा रेड कलर के लिप ग्लॉस नहीं है, तो क्लियर वाला भी लगा सकत हा या फिर वैसलीन भी लगा सकत हा। आखिरी में मोला याद आइस कि मैं मस्कारा लगाए बर भुला गए रहे, तो मैं मस्कारा ला लगा लेत हूँ। बिना मस्कारा के तो आई मेकअप अधूरा दिखे, काबर कि जो पलक मन रथे ना, ते मन अच्छा से खड़े नहीं दिखे, ठीक है। अब ये हो गए मोर मेकअप लुक पूरा, और वो भी बिना फिल्टर के। बिना फिल्टर मतलब फोटो, ये जो मोर चेहरा है, ते मैं बिल्कुल भी येलो टोन फिल्टर नहीं करे हूँ। तुमन ला ये वीडियो कैसे लगिस, ये मेकअप लुक कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहा। और अगर अच्छा लगिस होही त अपन संगवारी मन ला शेयर कर देहा। न्यू ईयर में ये वाला मेकअप लुक जरूर ट्राई करिहा। वीडियो चालू करके देखत देखत कर लेहा, आराम से हो जाही। कमेंट करिहा, लाइक करिहा और शेयर कर देहा। जय जोहार।